मूं जवानीअ जी अंध में घिटिन सां प्यार कयो, जिते धारिया पेर हलंदा आहिनि। मूं उन्हनि ते एतबार कयो मामा। तव्हां मुंहिंजी ॻाल्हि खे समझो, मुंहिंजी ॻाल्हि ते यकीन कयो। अॼु ज़माने जे भाकुरे में तू लुड़ी वई आहीं। बचे इज्जत जी पलव जो भी भरम न रखी। मूं नादर सां प्यार कयो ऐं पोइ निकाह कयो हो। निकाह करण खां पोइ बि मां हिन दुनिया वारनि जी नज़रनि में कारी थी वियसि। मामा अफ़सोस इन ॻाल्हि जो आहे त मां पंहिंजे पोड़े पीउ जी इज़त जो ख्याल न कयो, उन जी इज़त जो मां भरम न रखियो। धी, दुनिया में न्याणी जी सब खां वॾी मिल्कत संदसि लद हूंदी आहे। मामा मूं शरीयत मुताबिक़ निकाह कयो। मामा मुंहिंजी ॻाल्हि जो तव्हां यकीन कयो त मां इज़त ते दाग न लॻायो। तूं जहिड़ियूं हज़ारे न्याणियूं फरेब जूं कट पुतलियूं बणिजी ज़माने जो खाड़ बणिजी रहियूं आहिनि। इश्क जे अंध में मूंखे पेट थी वियो। अफ़सोस जो उन मासूम जी मां जान भी बचाए न सघियसि। ऐं हिननि हथनि सां मामा उन मासूम जो लाश मूं खयो हो। हाणे मां पाण जीअण जा जतन हुए केॾा करे थी, रोज़ जिए थी रोज़ मरे थी, रोज़ जिए थी रोज़ मरे थी। सुहिणी सदा सिंध जाई, सुहिणी सदा
हिननि हथनि सां दफ़नायो, हुन खां मोकिलाए वरी वरी वरियसि हिन दुनिया जे दर्दनि ॾुखनि ऐं दुनिया जे सूरनि में साॻियो ई वरी आयो मामा। कहिड़ी मां जो मातम आहे जंहिंजे अखियुनि मां रत जा लुड़क वही रहिया आहिनि। तोखे ज़िंदगी जी बाक़ी जंग विहणी आहे। हिम्मत कॾहिं न हार जाए, विढ़ंदी रहिजांइ जेसीं ताईं तुंहिंजे ज़िंदगी जी आख़िरी हुड़की हुजे। मां रोंदे बि विढ़ंदसि, सूर सख़्तियूं ज़ुल्म सितम सभु सहंदसि। ऐं मामा सभु सही, मां विढ़ंदमि, मां ज़रूर विढ़ंदमि। ऐं तूं हवा जी थी आई, ज़िंदगी जी आख़िरी हिड़की ताईं हिम्मत न हार जाइंदी। वाह तगिया खाना वाह, तूं हिते शहपरनि खे तेल हयो वेठो। दुनिया जी का ख़बर अथई? मूंसां या खेचल न कर, जो समय वरी छा थियो तगिया खाना? अड़े पुट मुंहिंजो दुश्मननि जे हथ में, इन्हे खां वधीक ॿी कहिड़ी परेशानी थींदी? तुवारो पुट आज़ाद थी ईंदो, पहिरें पलान त कर। पर हू घर छॾे हलियो वियो, सालिया में थक सण जेतिरी ताक़त कान्हे। भला तो कंहिंसां कया? उन्हनि जे रिठनि बकरुनि सां कया छा? इहो ई त मां तोखे ॿुधाइण आयो आहियां। इहो परू ॻोठ में पियो थो घुमई। की? परू ॻोठ में थो पियो घुमे? हा हा, मूं पाण ॾिठो पंहिंजे अखियुनि सां त परू पंहिंजे घर पे वियो। परूअ जी हा मजाल, ॻोठ वारनि सां गद्दारी करे वरी ॻोठ में थो पियो घुमे। कढियांसि ही भट हिकिड़ी, कढांसि चीकट, ची ची कदो ते ची ची। हाणे छॾ इन ज़रूरत ऐं मजाल खे, हली था परूअ खे काबू करे सलार खाने जे बंगले में ॿधऊं। वराम चवी सच थो, इन्हे परूअ सां मल थियणु खपे। हा न, पलांद जो पलांद बि थी वेंदो। त पोइ ठीकु आहे, हलो त हलो, पर 2-3 हमरा पाण सां ॿिया बि वठी हलो। बस बाबा, गोर केड़ो भी आहे, असांजो पंहिंजो आहे। मञूं था त उन्हनि असां सां सुठो नाहे कयो, पर पोइ बि असां उन्हनि खे माफ़ करे छॾियो। पुट, तव्हां त ठीकु कयो, पर इहे ॿई पीउ पुट माफ़ करण जहिड़ा कोन्हनि। बराबरि बाबा, उन्हनि जो गंदो रत आहे, पर ॿुधो की न थी बा त रत आख़िर दांगी ते बि विरंदो आहे। वञी धूड़ पाए। पुट, तगियो त मूंसां विढ़ण आयो, चए पियो त पलांद कंदासीं। बाबा, हू भली पलांद वठण जी कनि, पर कॾहिं बि कोन करे सघंदा। शिकस्त उन्हनि जे मुक़दर में लिखियल आहे। पर पोइ बि मुड़नि त कोन था न पुट। बाबा, असांखे कुझु करे बि त कोन था सघनि, छो त असां हक़ ते आहियूं। हा हा, मुंहिंजी सदोरीअ लाइ किथे हूंदी। मां तुंहिंजे अछनि वारनि ॾे ॾिसी ज़हर जो ढुक भरी वेठो आहियां। महिरबानी करे मुंहिंजे सुतल सूरनि खे न जगाए। मां सदोरी खे ॻोल्हे वठांसि। मूं बसि कई पुट, शाल सभु सुखिया हुजो। बाबा, मां हाणे हलां थो। सुल्तान भाउ चयो आहे त अॼु राति मूंसां मिली वञिजांइ। पंहिंजो ख़्यालु कजांइ पुट। गोहर तगे जो पुट अथई, नांगनि जा बचा नांग थींदा आहिनि, कबूतर न। बाबा, चूड़ियूं असां बि न आहिनि पातियूं। जेकॾहिं चङा ई रास न आयसि न त घुटो ॼण परू खे बि चंत रहंदो आहे।
अति मेहरू तहां खैर था है नादिर बाबा जे हूंदे ऐं बाबा जे वञण खां पोइ बि आधा साल रही भाॼाई मुंहिंजी ज़िंदगी में ज़हर भरे छॾियो आहे। छो था कनि ईअं उहे? अदी मां उन्हनि खे सम्झाईंदुसि, मां उन्हनि सां ॻाल्हाईंदुसि। हर वक़्तु रुगो मिल्कियत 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 अथनि वात ते। छा है मिल्कियत? खाक जो ढेर आहे इहा मिल्कियत। ॿियो छा आहे नादिर भा? मां तव्हां तां घोर करे छॾियां, पर बाबा जे रत ऐं पघर जे पोरे जी गॾु थियल मिल्कियत आहे ऐं इहा तव्हां ऐश में उॾाए छॾींदव जेका मां नथी चाहियां। हा, जेकॾहिं तूं चाहीं न त मां इहे कागज़ात तुंहिंजे हवाले करे सघां थी। न अदी मेहर, ईअं न कजे। न त ही ज़मानो तोखे भोरे विझंदो। तू मुंहिंजी वॾी दादली भेण आहीं ऐं इहा तुंहिंजी मूं वटि अमानत आहे। हीअ भेण तो ता कुर्बान वञे मुंहिंजा भाउ। अदी परेशान न थी, मां आहियां। तू वञी सुकून सां निंड कर, मां जाॻां थो। मां तोसां वचन थो कयां त केर बि तुंहिंजी लोही जो सॻो बि छीनी न सघंदो। अल्लाह तोखे खुश रखे, आबाद रखे। जा बशु अब्बा अब्बा तू केॾां वियो हुए? तूं त अलाह खां इहे ई पे ॾींहुं घुरिया त मुंहिंजो छॾियल पुटु मिले। शुक्र आहे तूं अची वे। अब्बा हाणे मूंखे छॾे न वञजाए। वे अब्बा वे। अब्बा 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 मथे मथे। अब्बा आई अब्बा मुझे हिकिड़ो मिंट। अमा हाणे मां कॾहिं बि न वेंदुसि अमा। मां मालिक जे दर ते तौबा करे आयो आहियां। सची खण कसम। मालिक जे दर जो कसम, अमा काबे जो कसम त मां न वेंदुसि अमा। हे मुंहिंजा रब, तुंहिंजा कहिड़ा शुक्राना अदा कयां। बशू ख़्वाब त नथी ॾिसां? तेल पुट मोटी आयो आहे। ये पे ॻाल्हाए। अल्लाह शुक्र ते मुंहिंजा रब। अवा मूंखे नशे गुम करे छॾियो। अवा जॾहिं अखि खुली न त मां मालिक जे घर जो दर ॾिठो। अंदरि आयो मांसि मालिक जे दर ते बाधायो मांसि, चयोमांसि मालिक तू तो कर्म करे सके तो न मूंखे इन नशे में जान छॾाए मालिक। मालिक कबूल कई दुआ। मां हाणे नशो न कंदो आहियां। शुक्र अथई मुंहिंजे बशीर खे पंहिंजो अंगण ते यादि आयो। ॾिस पुट, हाणे मूंखे कॾहिं बि छॾे न वञजाए, न त मुंहिंजा लुड़क कॾहिं बि कोन सुकंदा। हाणे तूं कॾहिं बि न रहंदी तुंहिंजे हिन चादर जो कसम। अवा मां हमेशह जे लाइ हाणे जो ज़हर पीअण छॾे ॾिनो। अवा मालिक भलाई कई। अवा मूंखे ॻाल्हि सम्झ में अची वई। अवा दुनिया में मुंहिंजो तोखां सवा केरु आहे? कहिड़ो बि आहीं, कीअं बि आहीं? आहीं त मुंहिंजी अखियुनि जो ठार न। वाइदो थो कयां, हाणे मां तोखे कॾहिं बि न छॾींदुसि। मां छा बि थी पए मां तोसां गॾु रहंदुसि। सुल्तान आखिर सदोरी वही केॾां? किथे बि
किथे भी को दस कोन तो मिले। परू यार ये सूर ॾिसी केॾा मोह कयो थई, पूरो तर ॻोल्हियो पर किथे भी नज़र कोन थी अचे। अच्छा तो यार अॻिते हलो, मन किथां मिली वञे। चङो गाड़ी फेराए तो हल। छा है अदी? हीअ मिल्कियत जा कागज़ात ऐं खाता जेके मुंहिंजे नाले थियल आहिनि, मां ये तोड़े खणी आई आहियां। न मुंहिंजी भेण, मूंखे ही न घुर्जनि। हिते रिश्तनि में नफ़रतुनि जी वेग आहे। खण इन्हनि खे, ही सभु तुंहिंजे हिसे जा आहिनि। न मुंहिंजा भाउ, मां छा कंदसि? हिकु न हिकु ॾींहुं त मूंखे हिन घर मां वञिणो ई आहे। ही तव्हांजी अमानत आहे ऐं तूं ई संभाल। न अदीप, न चओ ईअं। मां तोखे ही घर छॾण कोन ॾींदुसि। तुंहिंजो जीअण मरण सभु हिते आहे। अदीप, तूं तो मुंहिंजी गुॾी आहे न, जंहिंखे ॾिसण सां असांजे घर जो सिज उभरंदो आहे। अदीप नादिर भाउ, मुंहिंजे अखियुनि में लुड़क, ये लुड़क उघ। तुंहिंजा ये लुड़क ॾिसां थी त मुंहिंजो हां थो छिजे। तूं कॾहिं बि न रोईंदो कर। नादी न, मां किथे थो रोवां? त पोइ चओ अदी त ही घर छॾे कॾहिं बि न वेंदी। तुंहिंजी शादी असीं ज़रूर कराईंदासीं, पर तूं रहंदी हिन घर में असां सां गॾु। मुंहिंजा भाउ, तकदीर जा फैसला कंहिं ॾिठा आहिनि, इहा हक़ीक़त आहे। तोखे ॾिसी बाबा जो सिकून लॻियो। तो मां ई त असांखे जीजल अमर जो प्यार मिलंदो आहे। तूं असांजे हिन घर जो दीप आहे, जंहिंजी रोशनी में असीं उॾाम कंदा आहियूं। अदी, अदी, प्लीज न रो। बाबा से यू खैर तुंहिंजो खैर दादा न दे ख़बर सदोरी जी का ख़बर पई? न बाबल साईं, ओड़ा ज़मीन उतरा चुका, पर किथों भी दस बंद न मिलो। आखिर वही त वही काली सदोरी। न दादा न सदोरी खे ॻोल्हणो ई पवंदो। वो मूं वटि अमानत आहे, वो मुंहिंजी इज़त आहे। हे मुंहिंजो केतिरो बि ख़र्च अचे हुनखे ॻोल्हणो ई पवंदो। मां ॼाणां थो बाबल, अञा हिकु पासो रहियल आहे। मां वञा थो उन पासे, थी सघे मदाउ तो मिली वञे। दादा न गाॾी कच, ॻोठ ॻोठ घिटी घिटी तरह जी ॻोल्ह, न त मां पाण खे कॾहिं बि माफ़ न करे सघंदुसि। पर बाबल साईं, जेकर न मिले त पोइ? इहा वाई न कट दादा न, नामुमकिन खे मुमकिन बनाए किथां बि सदोरीअ खे ॻोल्हे वठ। पर बाबा साईं, वञण वारे जी हिकु वाट हूंदी आहे, पर ॻोल्हण वारे जूं 1000 वाटूं हूंदियूं आहिनि। 1000 वाटूं छा, लखे वाटूं बि सदोरी जूं ॻोल्हे सदोरी खे हथु करणो अथई। ठीकु आहे बाबा साईं, मां धरती जी मिट्टी छाणे करे सदोरीअ खे हथु कंदुसि। तव्हां परेशान न थियो बाबा साईं। पोइ ईअं दादन, मूंखे तो मां इहा ई उमेद हुई। हमरा वटि गाॾी कच, हर हाल में सदोरीअ खे ॻोल्हे हथु कर। ठीकु आहे बाबा साईं। मुंहिंजा बच्चा, मां तोखे विसारियो न आहे। मां तोखे कॾहिं विसारे बि न सघंदसि। तुंहिंजो चेहरो यादि अथो, छो त मां मां आहियां। मां बेवसीअ जे पिंजरे में कैद आहियां। हिन सॼे ज़माने खां मां ओझल आहियां। मूंखां तूं न विसर, कॾहिं बि न विसर। न विसरंदे मूंखां, तूं कॾहिं बि न विसरंदे। मां तोखे कोन विसारींदसि।
मां मामा मामा बर मामा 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 सदोरी थी मां तुझो विराग ॾिसी कीअं थो वेही रहां। मामा ही ॾिसी तो न हे तुझे साम्हूं ये मुझे मासूम मुझे नंढड़े बच्चे जी ख़बर अथई हीअ अथई। तूं बेशक सिंध जा ई आहीं मुंहिंजी अमड़ सदोरी पुट मूं वटि एतिरा लोड़क न आहिनि जो तुंहिंजा हथ धोआं। मामा तव्हांजो मूंसां गॾु रहण इहो ई मुंहिंजे लाइ सभु कुझु आहे। मुंहिंजे लाइ इहा वॾी ख़ुशी आहे त मां मामा तव्हां सां गॾु रहंदसि। धी तूं हिकु अमर कहाणी आहे तोखे मां सिटुनि में कीअं सेड़ींदुसि। मां छा चवां मामा बस मां थोरा तव्हांजा लाहे न सघंदसि। मां कहिड़ा मञा तव्हांजा थोरा। न्याणनि ते कहिड़ा थोरा हूंदा आहिनि। उथ त घर हलो जीअं के न जोर न त शाम जी वेल तोखे सॼी ज़िंदगी रुवारी। उथ मुंहिंजी अमड़ उथ त हलो। सोप सीरियल सिंध जाई तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।